ଆରେ ମୁଁ କିନ୍ତୁ ସେ ପ୍ରେମରେ ପଡ଼ିବାକୁ ହେତେ ବି ବୋକା ନୁହଁ ମ। ସେଇ ଛଳନା ପ୍ରେମରେ ଏମିତି ମୁଁ ପଡ଼ିଯିବି। କଣ যে দিন দেখা দিল পাগলি মতি তুই ঘর কাই জাদু করি মতি নিজা তুই ঘরিলো যে দিন দেখা দিল পাগলি মতি তুই ঘর কাই জাদু করি মতি নিজা তুই ঘরিলো হয় গো রাখি মনকে মতি फुला बने फुटी छे वही खराब फुला पूरा पूरा गाले दिस भी देगा अनुष्का मत तेरा जरा ताले सतर मते भला पाइबनी ଆରେ ଭଲ ପାଇବିନି ମାନେ ଜମାରୁ ଭଲ ପାଇବିନି। तुमको कौन सी कथा मने नहीं ଆରେ କୋଉ କଥା? हे भगवान तुम सतरी बोली जाई जाओ ଆରେ କୋଉ କଥା ମୁଁ ଭୁଲି ଯାଇଛି ଲୋ। ए କଣ मार पर को जीवा समरी पर तुम कहमति पाखरे रही कहिथिले ମା तुम कहमति पाखरे रही कहले जे बाबा प्रशांत तू ए निरीह जे रंजन रहत के भी मध्य छाड़ीबनी बोली आ मती मध्य कहले जे मां रंजना तुम प्रशांत रहत के भी मध्य छाड़ीबनी बोली सातरी से कथा बोली जाई छ तमे अरे मां करे मध्य थी पर शपथ करिथिलु परस्पर रहत के भी मध्य छाड़ीबानी बोली सातरी सब कथा तमे बोली जाई छ छिमो के भी भाभी बिना थिली तमे सब कथा भूली जीवा बोली ଆରେ ନାଲୁ ନା ଆରେ ମାଙ୍କ କଥା ମୁଁ ସତରେ ଭୁଲି ଯାଇଥିଲି। ମୋତେ ସବୁ ମନେ ପଡ଼ିଯାଇଛି। ଆରେ ମା ଯେତେବେଳେ ସାର୍ଗ ଧାମ ତ୍ୟାଗ କରିବା ପୂର୍ବରୁ ତାଙ୍କ ମସ୍ତକରେ ଆମ ଦୁଇ ଜଣଙ୍କର ହାତ ହସ୍ତରେ ଦେଇ ସେମାନେ କହିଯାଇଥିଲେ ତମେ 7 ଜନ୍ମ ପାଇଁ ଏକା ବନ୍ଧନରେ ବାନ୍ଧି ହେବାକୁ। ଏଇଆ ନା? कौन हैला ଆରେ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ପାଳନ କରିବି ମୋ ମାର କଥା। कौन है जी ଆରେ ମୁଁ ତୁମକୁ कौन तब ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ପ୍ରେମ କରିବି ଲୋ। कौन कहला ଆରେ ଏ ହୃଦୟରେ ତୁମକୁ ନିଶ୍ଚୟ ମୁଁ ସ୍ଥାନ ଦେବି। मो के विश्वास करबी जी ତମେ तमे तो सिद्ध बेले कहउथिल जे तमते भला पाउनी बोली होय बे कहउछ भला पाउछि ଆରେ ମୁଁ ଭୁଲି ଯାଇଥିଲି ମାଙ୍କ ସେଇ କଥା। ଯେତେବେଳେ ଆମେ ମା ଅରପାରିକୁ ଯିବା ପୂର୍ବରୁ ସେମାନେ ଆମ ଦୁଇ ଜଣଙ୍କ ହସ୍ତ ତାଙ୍କ ମୁଣ୍ଡରେ ଦେଇ କଥା ଦେଇଥିଲେ ଯେ 7 ଜନ୍ମ ଦୁହେଁ ଦୁହିଁକୁ କେବେ ହେଲେ ମଧ୍ୟ ଅଲଗା କରିବନି ବୋଲି। हाँ प्रशांत ଆରେ ସାଥୀ हाँ साथी ଆଜି ତ ମୁଁ ତୁମକୁ
ଏ ହୃଦୟ ମନ୍ଦିରରେ ତୁମକୁ ଦେବୀ କରିକି ନିଶ୍ଚୟ ମୁଁ ନୀତି ପୂଜା କରୁଥିବି ଲୋ। ତମ ମତେ କେବେ ଛାଡ଼ିକି ଯିବନି ତ? ଆଲି ଏଇ ଜନ୍ମ କ'ଣ 7 ଜନ୍ମ କଟିଗଲେ ମଧ୍ୟ ମୁଁ ତୁମକୁ ମୋଠୁ କେବେ ହେଲେ ମଧ୍ୟ ଅଲଗା ହେବାକୁ ଦେବିନି। ତାହେଲେ ମତେ କଥା ଦିଅ। ଆଲି ଆଜି ମୁଁ କଥା ଦଉଛି 7 ଜନ୍ମ କ'ଣ ଜନ୍ମ ଜନ୍ମ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୁଁ ତୁମ ହସ୍ତ କେବେ ହେଲେ ମଧ୍ୟ ମୁଁ ଛାଡ଼ିବିନି। ହଁ ସାଥୀ, ଆଜି ତ ମୁଁ ତମକୁ ସବୁଦିନ ପାଇଁ ପାଖରେ ପାଇ ଯାଇଛ ତମେ, ଆଜି କ'ଣ ତମେ କିଛି କହିବନି? ଆଲି ହଁ ତୁମ ପାଇଁ, ହଁ ମୋ ପାଇଁ। ଆଲି ତୁମ ପାଇଁ ବା ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ମୋ ହୃଦୟର ସେଇ କଥାକୁ ସାଇତି ରଖିକି ତମ ଆଗରେ ଆଜି ନିଶ୍ଚୟ ପ୍ରକାଶ କରିବି। କୁହ ନା ସାଥୀ। ସତରେ ସାଥୀ, ଆଲି ଆସିଛି ନା ସାଥୀ ଆଜି ମିଳନ ରାତି थी संगे मोरा प्रेम जीवा में माती गाई जीवा में मेरा नरती अत्याचारी गाई जीवा में मेरा नरती अत्याचारी साथी आज मेरा नरती थी संगे मोरा प्रेम जीवा में माती साथी तमे सुनी पारछ ना एणु तेणु कथा कही न मते बुरावना प्रियतमा तो प्रेम रे पड़ी हेरी मु पागल कर गो मते दीवाना एणु तेणु कथा कही न मते बुरावना प्रियतमा तो प्रेम रे पड़ी पागल करग मते दीवाना राना देह सती कंपी उठे आजी जुबका जीवने आज छुई छिल साथी हत्या त्याजी गाई जीवा में मेरा नरती थी हत्या त्याजी गाई जीवा में मेरा नरती थी अति छिल साथी आज मेरा नरती थी साथी तुम्हार कौन है थी हाँ मुंडा समय भी विश्राम कर नबा आख्या ठीक हो जी बोलो
ସାଥୀ মঞ্চস্থ নাটকରେ ଅତ୍ୟନ୍ତ ये बुआ अपना दा कितने हला जा ये बुआ रिकंता हला आजा पेंट की दियो हो मधु दा कंता ही दे के बुआ अरे पुआ इटा गोटे के जगह का पची गली बोलुचे जेन बार देखो लोग खोचा खोज भर्ती हिचन जे काय करबो आम बड़मा मन के नमस्कार कर दसिता बड़मा नमस्कार खुटी बड़ी पुरस्कार जे काय करबो आंगिया आमर लोग पूरा सीधा आंगिया मुई होचे मातलू और मोर भाई होचे हुतलू जे का करबो आंगिया मुई बोल लोग थौ थौ साल लोग बिया हलाना इटा गोटे कथा जे हमर बुटी काहे गला बोलु के बुटी ए बुटी केने गला रे का करू रे काय करूचा ई लोग के मका जानी जे बोलु के काय करेंचा होय लाकुर भोंटा नहीं दकलार जे